बजा, उही हमर मन बर आर्गन हे, अउ कहीं नहीं ना। हमन चारे झिन हन, मरन चाहे बांचन, हम कइसे कर? हाथ ऊपर करके जोरदार झूम जा, मन आनंद हो जा। ओ यशोदा, तेरा लाला ना बड़ा नटखट। एला टांगो नो गदर वाला हे। सन्नी देओल निकलथे ते बोरिंग खने बर। अब ये डहर के मन तो सब गदर म ताल गे हे। सीटी छाप में दे देबे भइया। कन्हो कहाथे गिलास छाप में देबे। कन्हो अउ कहीं। आज माहौल हे उसने हे, कइसे कर डार। ये डहर के मन ह पूरा उही डहर गे हे, कइसे लाग ना? सही केहे हों का? जान डारिस कहा। अब कई दिन मन, ओ, हमर ह 12 वार्ड पड़ही, उहाँ ले कतका कन लागही तेमे, कतका झिन हे? अतका झिन, हाँ, त अतका झिन बर व्यवस्था कर। अभी उही सीजन चलत हे। कइसनो करके अघवा तो जा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाथ ऊपर करके जोरदार। ओ यशोदा, तेरा लाला ना बड़ा नटखट है छबीला, कृष्ण तोड़ आया, मटकी फोड़ आया। कृष्ण तोड़ आया, मटकी फोड़ आया। राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम जय जय राम। कृष्ण तोड़ आया, मटकी फोड़ आया। कृष्ण तोड़। कई झिन मन फेर टांगथे, तहां फेर कोचक देथे। तब माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे का? अब दई मन के त आदत हे, कांचो भजन कीर्तन में जाथे, अइसे कर दे रथे, अइसे। भजन सुनी फलान, काय करे बर हे? गोड़ हाथ पिरात, अइसे कर देथे, नी जादा होथे त अंगरी ल अइसे फंसा देथे। अउ अंगरी ल फंसा के हुआर दी, ए पार ते भैंसा ल फांदा रहो, नी गिरा दादा। त उसने बुता नी करना हे ना। कतका प्रयास से अतका बड़ा आयोजन होत हे, तेला आयोजन करता मन जानही। हमन कलाकार मन ला का हे, एक दो घंटा बोल भस ले भाग। अब ये मन कतका प्रयास करे हे, इही मन जाने ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब अतका बड़ा आयोजन हो गे, ओकर लाभ ला नहीं उठा सकत, त हो काय काम की। हमर गुरुदेव के आदेश, बेटा, जिहां भी जाबे, पहिली भगवान के भजन ला करा लेबे रे। अब भजन से आत्मा निर्मल होथे, ओकर बाद के कथा ल कबे, आत्मा निर्मल हो जाथे ना। काय करे ले? भगवान के भजन करो, ओकर जय जयकार करबे, तबे मन पवित्र होथे। शरीर ला धोए बर तो रंग रंग के साबुन, का डेटॉल साबुन, निरमा बार, लाइफबॉय, हमाम, जोर, लक्स, संतूर। ओ साबुन के मारे दुकान नहीं धरे ते। उपराहा म सेंट ला छीतत रथे, बने महकही कहिके। क्या चल रहा है? फाग चल रहा है। या। तब भीतरी ल धोए लागही। शरीर ल धोए बर तो रंग रंग के साबुन। वह विज्ञापन मन में आथे ते ह, तुम हुस्न परी, तुम जाने जहां, तुम सबसे हसीं, तुम सबसे जवां, सौंदर्य साबुन निरमा। टीवी में वो सुकुरदुम हो जाथो। सब तो टीवी देखत हे, काला नहीं जान। अब एक ठिन अउ विज्ञापन आथे, मम्मी, मम्मी, संतूर, संतूर, नहीं आथे। ये शरीर ल धोए बर रंग रंग के साबुन, यहाँ तक कि कपड़ा लत्ता मन ल धोए बर साबुन आ गे हे, कपड़ा मन ल धोए बर साबुन, टाइड, दाग ढूंढते रह जाओगे। क्यों भाई साहब, चौंक गए? टाइड है तो व्हाइट है। वह निरमा कहते हैं, निरमा, वॉशिंग पाउडर निरमा, वॉशिंग पाउडर निरमा, दूध से सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा। पहले इस्तेमाल करें फिर विश्वास करें। नहीं आथे। तो शरीर ल धोए बर रंग रंग के साबुन हे, कपड़ा ल धोए बर रंग रंग के साबुन हे, पर ये मन ल धोए बर एके ठिन साबुन। बजरंग बली महाराज बता दिस, बेटा हो, सब झन सकला हो, त राम नाम के साबुन ल ले लो, अउ मन ल अच्छा रगड़ के धो, तब मन छक छक ले उज्जर हो। अउ उज्जर होथे तेमे कोन आ जाथे? राम जी। ये दुनिया के मन नी पतेस गा, ये का जानही भैया? बंदर क्या जाने अदरक का सवाद। तोर में राम हे? बजरंग बली कती, बजरंग बली कथे, तुमन नी पतियात बेटा हो, तुमन ला देखाय लागही। चीर दी छाती से, पर, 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 पर। बजरंग बली हा, मैं नी चीरों। बजरंग बली छाती चीर के देखा दिस। अउ छाती चीर के देखाइस तेमे का दिख गे? राम अउ सीता के दर्शन होगे। तो आओ, उही भगवान ला अपन हृदय में विराजमान करे बर ताली बजा के भगवान के भजन हो जाए। फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना, झूम जा, मन आनंद हो जाए। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। जय जय। ऐसे करो नहीं हो, ये चीज करनी करना है ना। हाथ ऊपर करके जोरदार। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। जनम जनम के संगी पाप कट जाही, बिना भक्ति के मुक्ति कहाँ मिल पाही। जनम जनम के संगी पाप कट जाही, बिना भक्ति के मुक्ति कहाँ मिल पाही। तहु पद महु जहाँ, तहु पद महु जहाँ, आना रे हरि गुण गाना। जय जय। जो भरा नहीं है भाव से, बहती जिसमें रसधार नहीं, वो हृदय नहीं, वो पत्थर है। जो राम भजन में प्यार नहीं, जो राम भजन में प्यार नहीं। एक बार जोरदार ताली बजा के, मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। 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 प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। आओ, कथा प्रसंग में गोता लगाथन। कथा प्रसंग लक्ष्मण के दूसरा विवाह कहाथे, लेकिन कथा बहुत लंबा हे, कथा पूरा कहाँ हो पाही? वो फुरसुदा में कबे तब बनथे। 3, 3.5 घंटा तो उहीच कथा हे। मैं 2 दिन ले कथों कथा ला। कन्हो गांव में रहे रथे, 2 दिन ले वो कथा मैं पुरोथों। वो नहीं हो पाय कथा। शंकर बिहाव। लंबच वहू कथा मोर बर। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। चलो, मंदोदरी जनम कर दे। ठीक है, मंदोदरी जनम कर दो। शंकर बिहाव, वहू अब्बड़ बेर पुरही गा। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। ओ राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। राजा हिमाचल राजा, मैनावती हे रानी। राजा हिमाचल राजा, मैनावती हे रानी। जिनके सुंदर थी राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। ओ राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। राजा हिमाचल नाम के राजा हे और रानी के नाम हे मैना। मै मतलब अहंकार और ना मतलब नहीं। जेकर जीवन में अहंकार नाम चीज नहीं हे, ओकरे नाम मैना। प्रेम से बोल मैना मैया की जय। अउ ओकर बेटी के नाम हे पार्वती। माता सती दक्ष के यज्ञ में अपन शरीर के त्याग कर दिस, अउ त्याग करिस हे त राजा हिमाचल अउ मैना रानी के घर में जन्म लेके आ गे हे। भगवान भोलेनाथ समाधि में लीन हो गे हे ना, आँखी काला मुंद के बइठ गे हे गा। अउ ये जब ले होश संभाले हे माता पार्वती, शिव जी ला पति रूप में प्राप्त करे बर आराधना करत हे गा। धरे बेल पान, नरियर, हूम, गुलाल, दूध, दही, गंगा जल धर के झमाक झमाक रेंगत रेंगत शिव के मंदिर में चले जात हे। अइसे सलवार कमीज लगा रहा हे, अइसे ये देख, हमर बहिनी मन लगा रथे अइसे। चल नहीं। अरे कतका जोरदार बना दे भगवान ये तन। रेंगबे त हाथ ला अइसे अइसे करबे, अइसे। वो देखो रेंगत तेला। वाह, दूसरा ल देखथे, ते रेंगथा त का चटका दे रथा। रेंगबे त बिल्कुल हाथ ला अइसे अइसे करे लागथे। कनो लकड़ी वकड़ी डारथे ते मन ला देखबे। एक हाथ में लकड़ी ल अइसे धर रथे, एक हाथ में लुंगाथे। ए बहिनी, हम तइसे करे, हम तइसे करे। हाथ रही त तइसे अइसे करे सकबे, अउ ए नहीं रही त कतका जोरदार बना दिस भगवान ये तन। हाथ बना दे हे, गोड़ बना दे हे, यहाँ ते बिन कब्जा कपाट, बिन कब्जा के लब ले मुंदाथे, बट ले उघरथे, लब ले मुंदाथे, बट ले उघरथे, ऑटोमेटिक। धुन एको झिन ला अइसे तीरे लागथे, चल रे मुंदा अइसे कहिके। अउ अतिच्छा मुंदाथे त नींद परथे, इच्छा मुंदाही त नींद परही। धुन इहाँ मन बटेर के सुत दे रथे, हम तो इसने सुतबो। टेटरा निकल जाही, भोर हम धरे रहे। अरे भाई, ये मुंदाही त नींद परही, कतका जोरदार बना दे हे भगवान ये तन ला। हाथ बना हे, गोड़ बना हे, बिन कब्जा कपाट, ओतका ल बनाइस ते बनाइस हे, अंगरी मन में नख फिट कर दे हे, नख। अउ ये नख ह 12 महीना बाढ़त हे, तेला काट काट के फेंक देथन। अउ उसने एदे करके चुंदी ह कहि देतिस त, ले न हमू तोर चुंदी, हमू 12 महीना बाढ़बो। कइसे? ये चुंदी ह बाढ़त हे, तेला कटवा देथन। अउ एदे चुंदी ह लगातार बाढ़ते रहतिस त, वो तो मउर बरोबर ही ह, ओरमे रहे रहतिस भई। कइसे? काकरो घर में जातिस, चिल्लातिस, "कहाँ वो मंटोरा?" कोन? वो मउर टारे असन ही टारे ला। कतका जोरदार बनाए। अउ ओतका ल बनाइस ते बनाइस हे, ये दांत ह देख, ये दांत ह कहूं उसने कहि देतिस त, ले न हमू तोर शरीर के अंग, हमू 12 महीना बाढ़बो। खीसा बरोबर निकले रहे रहतिस। वो तो रोजगार गारंटी में जातिस, तेला कुदारी धरे नहीं लागतिस। अन कहाँ जाता? रोजगार गारंटी में त कुदारी। ये देख, कतका जोरदार बनाए। भगवान भोलेनाथ के मंदिर में चले जात हे माता पार्वती। भोले बाबा डमरू वाला महादेव तोर पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोर पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोर पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। नरियर सुपारी हवे रे पतिया। जय हो। नरियर सुपारी हवे रे पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दिन रतिहा ओ भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। भगवान भोलेनाथ के मंदिर में चल रहे हे, रात दिन शिव जी ल पति रूप में प्राप्त करे बा। अउ आज भी मनोकामना पूरा होथे ना, शिव जी के जे पूजा करथे ओकर मनोकामना पूरा होथे। जे जवान छोकरा 12 साल शिव जी के आराधना करथे ओला मन इच्छा पत्नी मिलथे। जे जवान छोकरी 12 साल शिव जी के आराधना करथे, सावन सोमवारी उपास रथे, ओला मन इच्छा पति प्राप्त होथे। ये प्रमाण हे ना। काबर ये दुनिया के जोड़ी जावर बना ठेका भगवान भोलेनाथ, अब माता पार्वती के ना, भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। ये दुनों देवी देवता ल मना बगैर कोनो देवी देवता के दर्शन नहीं होय ना। ये दुनिया के जोड़ी जावर बनाए ठेका भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती के। अब नी पतियात होबे, हाँ, त बजरंग बली के मंदिर में जाके जाबे, ले त गा मोर बर छोकरी दे, एक गदा दिही, बाबा नी बांचल, बता दे। ओकर कर जाके भक्ति के वरदान मांग। सब देवता के अलग-अलग डिपार्टमेंट। शिव जी अउ माता पार्वती जोड़ी जावर बनाए के। दुनिया के रचना काम के ठेका ले हे ब्रह्मा जी, पालन करता है भगवान विष्णु, वो पालन करता है ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। माता पार्वती शिव जी ला पति रूप में प्राप्त करे बर रात दिन आराधना करत हे गा। भोलेनाथ के मंदिर में चल दिस, बड़े जान के घंटा लगे हे, घंटा। घंटा नाद करो त जोर जोर। तब दुख के नाश होथे, दरिद्री के नाश होथे। अनेक प्रकार के वायरस ह मर जाथे ते ह। कोरोना, वो कोरोना लगे रही त सब झन मन 12 बजे थारी ल पीटे रही। कइसे? हे डहर के मन पीटे रहे हो नहीं। कोरोना बर वो सुकुरदुम हो जाथे। कतका रोना रहिस ओकर नाम लेके। अउ जब ले कोरोना लगे रहिस हे, हमर असन कलाकार ला बड़ा मरना हो गे, भगवान कसम। होत कहाँ तो जा नहीं सकेगा। सबके केवल नुकसान होइस हे, काकरो फायदा नहीं होइस, सबके नुकसान। अउ काकर मन के फायदा होइस हे, वो मंजन बेचइया मन के। 5 रुपया के 150 में बेचे हे, कतका फायदा कमा दिस। वो कोरोना लगे रहिस हे, त उकरेच मन के फायदा होय गा, अउ काकरो फायदा नहीं होय ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ लेवइया ह ले घलो के आदत पड़ गे ते कहाँ जाही। दई मई मन के खतरनाक नशा हे मंजन ह। वो सुत के उठथे मंजन ला दबा देथे गा। सुत के उठही मंजन ला दबाही, काम बुता म लगे हे, ते कहीं गोठिया डारो, कदे कले गोठियाही। वो मंजन ला दबा हे ते चाहा बना डारे सो। त काबर मंजन ला दबाए रथस? काम उसरथे कथे ले। वो मंजन ला दबाही त काम उसरही, बिन मंजन करे ओला काम बुता नहीं उसरही। कई झन मन ला लिपे खनी देख डारबे, घर दुआर ला लिपत हे, मंजन ला दबाए हे। अब मंजन ला दबाए हे त कहाँ थूके ल जाही? वही कर चिरिक ले थूक देथे, अउ ओला सरेर देथे। अउ वही पोतनी देवता घर ला पोतथे। त कते जगह ले भगवान रही? मंजन में लिपही तिहाँ भगवान रही? गोबर में लिपाथे तिहाँ भगवान के वास होथे ना। सुरहीन गाय गोबर में जिहाँ लिपाथे, तिहिंचे भगवान। कहाँ जात हो? दोनों झन बेस्ट फ्रेंड हे का? मेरा फ्रेंड है, भागा। कहाँ जात? जा तोर ददा कर। लइका ल छोड़ दिस गा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। कइसे कर? दिन भर घर में धरे, इच्छा अच्छा कराए, अउ का? लइका लेकर धरे सक। हम इच्छा धरे रहन मरत। देख लो कहीं, हमर माड़ी माड़ी पिरा जात, दिन भर लइका ल धरे धरे। हाँ, धर का। कइसे करही? हाँ, लेग जा, लेग जा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। चलो विज्ञापन आगे, ताली बजा के भगवान के भजन। झूम जा, मन आनंद हो जा। राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो। राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा। चोकोबार। अब आजकल उसने चलत हे, हम मन चमका देथन। हाथ ऊपर करके जोरदार। राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो। राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो। ओ राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो। राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो। मौका नहीं मिले भैया तोला बार बार गा। श्री राधे। रघुराई, बोल राधे श्याम। रघुराई, बोल राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम, बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम। राम नाम गा लो, कृष्ण नाम गा लो, राम नाम गा लो, कृष्ण नाम गा लो। कई झन मन फेर टांगा, फेर कोचका। हाथ ऊपर करके जोरदार। राम नाम गा लो, कृष्ण नाम गा लो, राम नाम गा लो, कृष्ण नाम गा लो। ओ राम नाम गा लो, कृष्ण नाम गा लो, राम नाम गा लो, कृष्ण नाम गा लो। मौका नहीं मिले भैया तोला बार बार गा। श्री राधे। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम, बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम, ओ ताली बजा के बोलो सीताराम, ओ ताली बजा के बोलो सीताराम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। माता पार्वती शिव जी ला पति रूप में प्राप्त करे बर रात दिन आराधना करत हे। अउ उही समय में अरे तारकासुर, तारकासुर भयो तेहि काला। भयो तेहि काला, सिया रामा। तारकासुर, तारकासुर भयो तेहि काला। भयो तेहि काला, सिया रामा। भुज प्रताप, भुज प्रताप, बल तेज विशाला। बल तेज विशाला, सिया रामा। भुज प्रताप, भुज प्रताप, बल तेज विशाला। बल तेज विशाला, सिया रामा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। तारकासुर घलो होइस उही समय में, तारका तारकासुर ब्रह्मा कर ले वरदान मांगे हे। का वरदान मांगे हे? शंकर जी के बेटा होय, ओकर हाथ में मोर मृत्यु हो। ब्रह्मा ल प्रसन्न कर डारिस गा, तपस्या करिस, अउ तपस्या करिस हे, ब्रह्मा प्रकट हो गे, मांग ले बेटा तारकासुर, का वरदान चाहिए? का वरदान चाहिए? त राक्षस मन के वो आदत हे, जाबे नइ करे। काय आदत? मोला अमर बना दे। जे राक्षस तपस्या करे, पहिली शुरू वरदान ला मांगे, काबर हो सकथे धोखा से एवमस्तु के कहि दिही त, तथास्तु कहि दिही, हाँ, त मैं अमर हो जाहूँ। अइसे सोच के राक्षस मन पहिली शुरू उही वरदान ला मांगे, मोला अमर बना दे के। अउ अमर बना दे के ही ब्रह्मा कथे, एकरे छोड़ दूसरा वरदान मांग। ई वरदान बस के थू बनता हे, त हम सब वरदान ला दे दूहूँ रे। ई वरदान बस ला झन मांग। अउ उसने किहिस त तारकासुर तो पहिली सोचदार रहिस। अमर वाला कैंसिल करही त का वरदान मांगना हे, वो दिमाग में लगा डारिस। कहे लगे, त मैं सही मर जाहूँ का? मरबे, ये लोक के नाम मृत्यु लोक। इहाँ जे जनम लेके आथे, ओला मरे लागथे, त मैं मर जाहूँ। मरबे ते कहा था, तोर ददा बाबा सब मर गे ते, ते थोरे अमर खा काय, तहूँ मरबे। तारकासुर कथे, त मैं मरहूँ, त शंकर जी के बेटा हो, ओकरे हाथ में मोर मृत्यु हो। ब्रह्मा आशीर्वाद दे दिस, एवमस्तु तथा, ए डहा ला देखो नहीं हो। एक्सक्यूज मी, ओला कोचक बाबा दे। हाँ, ए डहा ला देख बाबा दे। अंतेल देखथे, कई झन ला कोई मतलब नहीं रहा। वो जतका बेर ले कथा चलाथे, ततका बेर ले ओकर मुंह माछी चल दिही, तेला थहा नहीं पाय। तहू काय काम? ते मौका मिले हे, मौका ल मत गंवा। तुलसीदास जी लिखिस साहब, आवत एहि सर अति कठिनाई, अउ राम कृपा बिनु आई न जाई। भगवान के दरबार में आए के सौभाग्य मिल गे हे, वो सौभाग्य झन गंवाव। एती तेती देख के काबर, ये जीवन में कोई ठिकाना नहीं है। जियत ले भगवान के भजन ल कर ले रहा, मरे के बेरा तो कन्हो भगवान के भजन नहीं करे सकेगा। बड़े बड़े ज्ञानी ध्यानी, जनम जनम मुनि जतन कराही, अउ अंत राम मुख आवत नाही। त जियत ले भगवान के भजन ल कर लो ना, तबे जीवन के उद्धार हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त ओकर नाम ल ले बर विचार मत करो, भगवान के कथा में ध्यान ल लगा लो। ओकर कथा चला सुंदर बे, बीच में जीवन के उद्धार हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तारकासुर वरदान मांगे लगे, शंकर जी के बेटा होही, ओकरे हाथ में मोर मृत्यु हो। तर्क लगा डारिस, काबर सती मैया जल के राख होगे, अउ शिव जी बन के बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त मईलोगिन नहीं आय, अउ मईलोगिन नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मैं मरों नहीं, मैं अमर हो गेंव। तारकासुर शंकर जी के बेटा होही, तेकर हाथ में मृत्यु हो। ब्रह्मा आशीर्वाद दे दिस, एवमस्तु तथास्तु, अइसे किहिस। अब ब्रह्मा चल दिस गा, तारकासुर मन में सोचे लगे, अब मैं अमर हो गेंव, अब अमर हो गेंव कहिके देवलोक में, देवलोक में चढ़ाई किए भैया, चढ़ाई किए प्यारा। देवलोक में, देवलोक में चढ़ाई किए भैया, चढ़ाई किए सिया राम। बड़ा नीक लागे मोला हरि तोर भजन, तोरे दरस बर तरसे नयन। बड़ा नीक लागे मोला हरि तोर भजन, तोरे दरस बर तरसे नयन। भजत रथों करत हवों हरि कीर्तन, तोरे भक्ति मा रामा रहों मैं मगन। हो पार लगा दे, पार लगा दे, जिंदगी के डोंगा रामा पार लगा दे। हो पार लगा दे, हाँ पार लगा दे, जिंदगी के डोंगा रामा पार लगा दे। हो बड़ा नीक लागे मोला हरि तोर भजन, तोरे दरस बर तरसे नयन। भजत रथों करत हवों हरि कीर्तन, तोरे भक्ति मा रामा रहों मैं मगन। हो पार लगा दे, हो पार लगा दे, जिंदगी के डोंगा रामा पार लगा दे। हाँ पार लगा दे, हो पार लगा दे, जिंदगी के डोंगा रामा पार पार लगा दे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। ग्राम देवी देवताओं की जय हो। कई झन मन लइका धरे ते मन हाथ ल अइसे टांगत नहीं बना। काबर हाथ ल अइसे कर दी, लइका उलन जाही। त ओकरो बर बता देथों ना, जे लइका धर के बइठे हे, आघू म बइठे तेकर पीठ ल अइसे अइसे थोपत रह। तोर भजन घलोक हो जाही अउ लइका घलोक बांच जाही। अउ वो पीठ ल थोपे तहू गारी नहीं दे। बने करत हस बहिनी, जा लगत रही दंदियात ही आ। जइसे हो भगवान के भजन करना हे ना, प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तारकासुर वरदान ल पाके देवता मन के ऊपर चढ़ाई कर दिस गा। देवता मन उर्वशी, मेनका, रंभा, तिलोत्तमा, इकर मन के नाचा देखत रहा, नाचा। हो, नाचे निकले रहा कामदेव, नजरिया निकले हे, नजरिया। मैनेजर बने रहा हुई। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अमृत ल पिया दी देवता मन ला, त भगवान भजन नहीं करतिस गा। वो नाचा देखे भुला गे। अब नाचा देखथे, ते मन ला मार पड़थे। ते तोर गांव नाचा करवाना। वो कुल मिला के झगरा होही। वो बइठे बर झगरा हो जाथे ते, देखना का, कहाँ, त ते काय करे बर आए हो? वो जगह अच्छा उसने, तोर गांव के मन झगरा नहीं करी हो, दूसरा गांव के मन, वो घुमा के मन आ जाए। अब जादा छे, त कई झिन मन पीथे, अब घर में जाके अपन बल ठेसथे, फेर कुल मिला के झगरा होथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। फेर झगरा होही, अतका तय हे गा। देवलोक में चढ़ाई करे लग गे, ये मन उर्वशी, मेनका, रंभा, तिलोत्तमा, इकर मन के नाचा देखत रहा। मगन हो हो मन नाचत रहिसे, अउ नाचत हे त देवता मन मोजरा देवे मगन रहे रहा। उर्वशी, मेनका, रंभा मन अब्बड़ सुंदर, लक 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 ओकर रूप ह दिखत रहत हे। उर्वशी, मेनका, रंभा, तिलोत्तमा मन नाचत हे, ये मन ला मोजरा देत रहा। इहाँ दाढ़ी मेछा वाला मन दाढ़ी मेछा रोखवा के नाचथे, तेला तो मोजरा दे बर नहीं छोड़े। वो तो उर्वशी, मेनका, रंभा हे गा। जाके देवता मन मोजरा देत जात हे, एक झिन मोजरा पावत देखे, दूसरा नचकारी ना नाचे चालू करी। तीसरा मोजरा पाबे, हमू पाबो, वहू नाचत रहिस गा। अब नाचत हे, ए डहर देवलोक में चढ़ाई कर दिस तारकासुर। अपन असुर सेना धर के देवलोक में चढ़ाई कर दी। देवता मन ला पीटे लग गा, दे दनादन दो दो भागा भाग। देवता मन कथे, "ए कोन हे भइया, अब्बड़ पीटत हे ते हा?" एक झिन कथे, "वह ब्रह्मा जी वरदान दे जी एला, तेकर सेती पीटत हे, कइसे नहीं मरत हे?" ब्रह्मा जी के वरदान हे, त ब्रह्मा जी का वरदान दे दे, चलो सब के सब ब्रह्मा कर जाबो, सब के सब देवता। अरे ब्रह्मलोक में जाने को संतो, सब देवता जी बढ़ते हैं, ब्रह्मलोक में जाने को संतो, सब देवता जी बढ़ते हैं, ब्रह्मलोक में जाने। संगी राम के नाम ला गा लेते, संगी राम के नाम ला गा लेते, जिंदगी के नहीं है ठिकाना रे, जिंदगी के नहीं है ठिकाना रे, पछतावे तैं फेर भैया, पछतावे तैं फेर भैया, ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना। संगी राम के नाम ला गा लेते, संगी राम के नाम ला गा लेते, जिंदगी के नहीं है ठिकाना रे, जिंदगी के नहीं है ठिकाना रे, पछतावे तैं फेर भैया, पछतावे तैं फेर भैया, ये चोला तोर तर जाही ना, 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 ये चोला तोर तर जाही ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। सब देवता मन ब्रह्मा कर चल दी। ब्रह्मा कर जाके निवेदन करे लग गे, ओ बिकट पीटत हे गा। ब्रह्मा कथे, कोन हा? ओ ते वरदान दे हस ते हा, तारकासुर, काकर हाथ में ओकर मृत्यु लिखा हे गा? तब ब्रह्मा जी वो दुनिया के रचना काम में लगे रथे ना ब्रह्मा। वही हा बनाथे। ये दुनिया में जतका जीव हे, तेला ब्रह्मा जी बना बना के भेजथे। चांटी से लेकर हाथी तक, ये दुनिया में जतका जीव हे, ब्रह्मा बनाथे अउ भेजत जाथे। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मनसे के पेट में मनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आई, दाई के पेट में भेजथे। धुन तेंदुआ कोन ददा के पेट ले आए? ओकर बबा नी बाँचे, बता देथे। दई मन ला जगत जननी कथे, हमन ला नी कहा। जगत जननी कथे छोकरा मन ला। माता के गर्भ से जनम लेके आए हे ना, ना कन्हो बादर ले नी उतरे, ना कन्हो फोटू बरोबर नी फूटे। हाँ, ये दुनिया के रचना काम के जिम्मेदारी ले हे ब्रह्मा जी। अब मनसे मन ले ज्यादा तो वो दूसरा जीव मन ला बनाथे गा ब्रह्मा। मनसे ले ज्यादा दूसरा जीव मन ला बनाथे। मनसे मन के का ज्यादा ज्यादा 10 महीना में एक झन लइका, एक झन। 10 महीना में तो आथे का वो? 7 महीना में सधौरी, 8, 9, 10, बस खतम कर कहानी। कहाँ लगे? कइसे? कइसे हव कि नी कहाव कथो? 10 महीना में आथे का? अब 10 महीना में मनसे मन के ज्यादा ज्यादा एक झिन, अब बोनस होगे त दू झिन। आज कइसे एक के दिन फेर जांवर जी हे बहिनी, कइसे पोसत हन तेला हम जान। मनसे मन के 10 महीना में ज्यादा ज्यादा दू झिन, कुकुर मन के छह ठी 6 महीना में के, कुकरी मन के 40 ठी एक बार देख, दू घांव में 80 ठी। हाँ, तीन घांव कहूँ आगे त 150 ले ले। अउ उसने मनसे मन के 150-150 लोग लइका रहे, कइसे करथे? हैं? राशन कार्ड म नाम जुड़तिस? एक झन बेटा बहू हे, तेकर नाम ह नी जुड़त हे। अउ ले दे करके महतारी वंदन वाला मिल जाथे, तेला सहारा 1000 मिलत हे बहिनी, कइसनो कर। अउ 150-150 रहे रहितिस ते बेटा बहू वाला मन अब्बड़ मजा मारतिस। एके महीना में 1.5 लाख आतिस। 150 बेटा के गा बहू, एक-एक हजार, एक-एक हजार करबे त कतका कन हो? एक महीना में 1.5 लाख। जिकर घर ज्यादा रहे रहितिस, ते मन ज्यादा पातिस। कुंती गंधारी मन उसने कहत रहा। त गा, हम सुने हन भाई, वो पति में। त गंधारी के 100 झिन टूरा। कुंती कहय, तोरे 100 झिन हे, 1 लाख रुपया महीना पाबे, 1 लाख महीना पाबे। हमर तो पांचे झिन हे, 5000 हे। कुंती, प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तो दुनिया के रचना काम में लगे रहिस ब्रह्मा जी, कहे लगे, अनी कोन मारत हे? तारकासुर, ते वरदान दे हस ते हा। मारत हे, अब मारत हे त काकर हाथ में ओकर मृत्यु हे गा? काकर हाथ में ओकर मृत्यु हे? ब्रह्मा जी कथे, शंकर जी के बेटा ही तेकर हाथ में ओकर मृत्यु। देवता मन कथे, शिव जी के बड़े बिहाई जल के राख होगे का जी सती। शिव जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अब शादी नी करे त मईलोगिन नी आय, अब मईलोगिन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त वो मरे नहीं, त हमन ला मारही भैया कुल मिला के। हमन मरबो, वो नी मरे ता। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ब्रह्मा कथे, चिंता करे कोई जरूरत नहीं हे, ओकरो समाधान हो चुके हे। माता सती मरे के समय में भगवान विष्णु कर ले वरदान मांगे हे। अरे सती मरत हरि सन वर मांगा, राम हो सिया राम। सती मरत हरि सन वर मांगा, राम हो सिया राम। जन्म जन्म सो पद अनुरागा, राम हो सिया राम। जन्म जन्म सो पद अनुरागा, राम हो सिया राम। सती मरत हरि सन वर मांगा, राम हो सिया राम। सती मरत हरि सन वर मांगा, राम हो सिया राम। जन्म जन्म सो पद अनुरागा, राम हो सिया राम। जन्म जन्म सो पद अनुरागा, राम हो सिया राम। भजन बिना ते बिरथा जीवन गवाए, लख चौरासी योनि भटक के पाए। एक पल एक छिन राम भजन नहीं गाए ते, जीवन बाटे राम काल रे। ओ, जीवन बाटे राम काल रे। भजन बोल सीताराम भगवान की जय हो। आहा, जयकारा जोरदार नहीं होथे नहीं हो। अउ इच्छा सार हे ना, राम नाम सार है, दुनिया सार है। अब जिसने लिया राम का नाम, उसका बेड़ा, उसका बेड़ा। आहा। सबो झिन तो खा के आए हो का वो? नी खाए हो? नी खाए हो ते मन जाओ, भात वात खा का। हमन बइठे रहबो। तब बेड़ा पार लगाना हे त भगवान के नाम ल ले लागही ना। ओकर नाम ल ले बर विचार मत करो ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। कई झन मन तो जय कहे बर सोचथे का, जय। कइसे नाम ले देबो या? गुड्डू पापा के नाम हे जय। नित कुरा ससुर के नाम होगे जय। नित अउ कई ठिन नंदा, जेकर नाम ल लेत नी बने, तेकर नाम होगे जय। त ओकर बर मैं उदाहरण बतात हंव ना। का होइस? तीन झिन माईलोगिन मन पेरा डोहारे ल गे रहा। पेरा। अब पेरा डोहारे ल गे रहिथे, मन काकर काकर घरवाली हे? उदय, जती अउ जनक, ये तीनों झिन के घरवाली मन पेरा डोहारे ल गे रहा। उतनी निकल गे एक ठिन मुसवा। अब मुसवा निकलिस तेला उदय घरवाली देख डारिस गा। अब जइसे उदय घरवाली देखे हे, का कहाथे? अई, उदय, उदय, उदय घरवाली। ओकर बगल में जती घरवाली, वो किलिबिली होथे, का जती भाई, का जती, का जती या, का जती, जती घरवाली। सबले छेव में जनक के घरवाली बोझा पेरा ल पटक दिस, अउ गुर्री बना रहिथे सांफी में मुसवा ल थपक के धर धर। अउ थपक के धरे हे, त जनक के घरवाली का कहाथे? ये भागत रहिस तेला मैं धर डारेंव या थपक के। ये भागत रहिस तेला मैं धर डारेंव थपक के। त ये नानमुन थोरे हे या, ये नानमुन नहीं हे। त आहत जनक हे भाई, आहत जनक। जनक के घरवाली देख। तीनों झिन मन सकलाइस। ओ कहाथे, कइसे तोर घरवाला के नाम ला ले देस? ओ कहाथे, कइसे तोर घरवाला के नाम ला ले देस? उदय घरवाली कथे, उतनी जात रहिस तेला हम कहेन, उदय की। हम हमर घरवाला नाम धर के थोरे बलाए हन। जती घरवाली कथे, हमू हम काय ना का के पूछे, का जती? जनक के घरवाली कथे, हम थपक के धरेन तेला बताएन, नानमुन नहीं हे, आहा जनक। तीनों झिन ला कोई किसम के दोष नहीं लगिस, कोई किसम के डांड़ मोड़े नहीं लगिस। भोरहा में अपन घरवाला के नाम ला ले डारिस ता, हम तो यहाँ भगवत कथा में बइठे हन, भगवान के गोद में बइठे हन। अब यहाँ भगवान के भजन कीर्तन करे घनी, जयकारा लगाए घनी, कोनो नत्ता के नाम लेवा जात हे, त ओमे हमन ला कोई किसम के दोष लगही? बल्कि जीवन में कोई दोष होही, ओकर निवारण हो जाही ना, त ओकर नाम ले बर विचार मत करो ना। हाथ ऊपर करके जोरदार प्रेम से बोल दुर्गा मैया की, शीतला मैया की। हे भैया, बने लागिस नहीं। अब भगवान के जयकारा करबे त मन ल शांति मिलथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ब्रह्मा बता दिस, चिंता करे कोई जरूरत नहीं हे। सती मरत हरि सन वर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। माता सती मरे के समय में भगवान विष्णु का ले वरदान मांगे हे, मैं जनम जन्मांतर तक के शिव जी के चरण के दासी बन के रहूं। जनम जनम का साथ हो, शंकर भगवान हो, माता पार्वती, उकरे मन बर बने हो गाना। अउ काकरो बर नहीं ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। उकरे मन के साथ जनम जन्मांतर तक के मैं चरण के दासी बन के रहा। भगवान नारायण ला निवेदन करे हे। अब भगवान नारायण ला निवेदन करे हे, राजा हिमाचल के घर में मैना माता के गर्भ में जनम लेके आ गे हे। अब शिव जी ला पति रूप में प्राप्त करना चाहत हे। त शिव जी पति रूप में प्राप्त करना चाहत हे महाराज, त शिव जी तो समाधि में लीन हो गे हे। शिव जी बन के बैरागी, वो भूल के नहीं करे शादी, समाधि में लीन हो गे। अब समाधि में लीन हे त कते जगह ले शादी करी? का बात? भोलेनाथ कहूँ एक बार आँखी काला मूंद दे, वहाँ सैकड़ों बरस बीत जाए, फेर आँखी नहीं उघारे। वो समाधि में लीन हो गे। कइसे किया जाए? भगवान कथे, ब्रह्मा जी कहे लगे, काम करो, जाओ शिव जी समाधि ले उठाओ। हमन नहीं सकन गा, तिही चल लगा। ब्रह्मा कथे, मैं नहीं जाऊं, मोला बड़ कन अभी रचना करना हे, ते बड़ कन आर्डर हे मोर करा। कदे जीव के कदे दिन हा पुर जही तेकर का ठिकाना। हव। कदे जीव के दिन पुर जही तेकर कोई ठिकाना नहीं हे। मैं दुनिया के रचना काम में लगे हूँ। एक काम करो, भगवान विष्णु कर चल दो। सब देवता मन भगवान विष्णु कर पहुंचे लग गे। क्षीर सागर में सोए नारायण, लक्ष्मी चरण दबावा तेरा। ओ क्षीर सागर में सोए नारायण, लक्ष्मी चरण दबावा तेरा। ओ क्षीर सागर में सोए नारायण, लक्ष्मी चरण दबावा तेरा। क्षीर सागर में सोए नारायण, लक्ष्मी चरण दबावा तेरा। ओ लक्ष्मी चरण दबावा तेरा। लक्ष्मी चरण दबावा तेरा। ओ लक्ष्मी चरण दबावा तेरा। लक्ष्मी चरण दबावा तेरा। राम नाम के टिकट कटा लो, ये गाड़ी छूटने वाला हे रा। राम नाम के टिकट कटा लो, ये गाड़ी छूटने वाला हे रा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। सागर में भगवान विष्णु शयन करे हे, माता लक्ष्मी चरण ला दबात हे। ये दुनिया के मन ला संदेश देत हे, नारी बर पति देवता हे, ओकर गोड़ हाथ रगड़े करो। त आजकल के मन ला रगड़े ल कबे तभो नी रगड़े। ले न वो, एक कनी गोड़ ला रगड़, तोरेच गोड़ ह पिरात हे। हमू त कनिहा ऊपर के टूटत ले कमात हन। वो दिन भर ले रगड़े बर नी कहा। एक ही धर्म, एक व्रत नेमा, अउ काया बचन मन, पति पद प्रेमा। नारी बर पति देवता हे ना। अब पहिली जमाना में नारी मन पति देवता च माने जी, देवता। अब आजकल के मन, अब आधुनिक जमाना हे, अब आधुनिक जमाना हे त एक अक्षर घट गे। काय कथे?